बोलतो मात्र बघतो याचा नाव झाला बरं शंकर कैलासपति तुम हमारे आज शिवरात्रीचा पर्व ठीक आहे सेवा केली त्या सेवेचा त्या ठिकाणी जाता राहता झेंडा हाता पायला सोडं खेळून शरीराला सुवास परिपूर्ण प्राप्त करून दे राजकीय क्षेत्रामध्ये चांगले त्यांना उत्तीर्णता परिपूर्ण प्राप्त करून त्यांच्या पाठीमागे कोणीतरी फोटो नाटक चारण मारण स्तंभन होऊन शुद्र देवतेला जागृत करून कुठल्याही देवतेला नारळ पाणी डान्स मारलं चांगलं पूर्ण मान मानून करणे करतो समारंभ दांडेकर आज सोमनाथ मृत्युंजय महादेवता त्यांची देवता ग्रामपंचायत देवता सगळ्या देवतांना दैलात नवीन करून घेऊन जी काही योजनेची कामं आहेत राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी घडवून घेतली सगळ्यांचा कृपा आशीर्वाद असा आतापर्यंत त्यांच्या पाठीशी उभा राहिला याच्यापुढे ज्या राजकीय क्षेत्रामध्ये जे काही पाऊल टाकतील त्या सानिध्य त्या ठिकाणी परिपूर्ण प्राप्त करतो आणि तो सेवा परिपूर्ण प्राप्त करून दिलं असा आपण घेऊन आज दर्शन घेऊन त्या ठिकाणी ब्राह्मणाच्या बोलणं गेलेलं आहे पावन करून दे कल्याण कर रक्षण कर कृपा कर अशी सेवा त्या ठिकाणी शांति भविष्य निरन आशीर्वादांचो वे दुस्वप्न आश्रम आशीर्वादा सबला संतो मागचं आहे का काढून द्या तूही राहून गेला ना राहू मध्ये आसा आणि सगळ्यांच्या अशा सहकार्यान आयज हो उत्तम असो दृश्य सगळ्या भाविक आणि भक्तांका पळोवपाक मेळ्ळें आसा. आमी सदांच म्हणटा जशें कैलासार महादेव आपण स्थान करता आणि तो स्थान साक्षात्कार हांगासर ह्या सगळ्या ग्रुपाच्या सगळ्या भक्तांनी आयज हांगासर खास करून जी लोकांक येयलेले आहा ते पळोवपाक एक स्थान दिल्लेलें आसा. अशेंच महादेवान तांकां सद्बुद्धी दिवन आणि अशाच प्रकारे एक पवित्र आणि देखाव्याच्या रूपान आयज हो जो सुंदर असो देखावो आयज आमकां पळोवपाक मेळटा अशें तांकां सगळ्यांका खूब खूब आशिर्वाद दिता जेणे करून हो जो परिसर आहा तो असोच सदैव सकारात्मक उर्जान भरलेलो आसचो ह्याच खातीर हांव सगळ्यांका तांकांय बी खूब खूब शुभेच्छा दिता आणि खास करून आमकां आमदारान जी सहकार्य केलेलें आसा तेंचे हांव आयज आभार मानता आणि सगळ्यांका देव बरें करूं दिता. नमस्कार. आयज महाशिवरात्रेची सगळ्यांक खूब खूब शुभेच्छा. आयज हांव म्युन्सिपाल्टीन नानेरवाडे आसा आणि आयज हांगासर हांव आमच्या देवाचो हांगासर देवळान येयल्लो आसा आणि देवान सगळ्यांक बरो आशिर्वाद दिवचो आणि म्हाका दिसताय बी लोकांक सगळ्यांक पळोवन कितें हांगासर देवान बरो आशिर्वाद दिल्लो आसा जे आयज तेंच्यांनी आपली कला दाखयल्ली आसा हांगा जी कला आयज आमच्या कमिटीन जी कमिटी सगळी मेळोन आयज तेंच्यांनी ही कला दाखयल्ली आसा ती अशीच तेंची कला दवरची तेंच्यांनी आनी म्हाजो सपोर्ट तेंकां सदांच आसतलो आनी देवान सगळ्यांक बरी भलायकी दिवची इतलेंच सांगता म्हाजी दोन उतरां.